सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप सब कोई बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो। तो अभी सुबह के समय हे, मैं किचन में आए हूँ, खाना बनाए के तैयारी करत हूँ। तो एती बर देख सकथो, सब्जी बताए के तो ज़रूरत नहीं है, देख के ही समझ आत हे। आज ना मोला ना कुंदरू अउ करेला सूखा, मतलब सूखा भुंजिया टाइप के बनाए के मन लगिस हे। वैसे उतना ज़्यादा पसंद नहीं है, लेकिन पता नहीं अचानक से ऐसे ही खाए के मन लगिस हे, तो ना एला मैं है ना सूखा टाइप के बनात हूँ दाल के साथ में, खाए में अच्छा लगही। एकदम मन लगा के बनात हूँ, देख सकथो। और ये वाले जेन कुंदरू और करेला मिक्स वाले जेन सब्जी है ना, ये पहली थोड़ा से ज़्यादा खाए ल मिल जात रहिस हे बचपना में हमर, काबर के घर में बाड़ी रहे अउ नार रहे करेला अउ कुंदरू के, तो फिर मिक्स बन ही जात रहिस हे। तो वही अचानक से याद आइस। तो फिर अभी शाम के टाइम होथे और मैं होत हूँ अभी रेडी। रेडी एखर वजह से होत हूँ कि अभी हमन ला जाना है शादी में। काखर यहाँ जाना है अभी बताहूँ मैं आप मन ला। तो सबसे पहली मैं हा सीधा मांग निकाल के कंघी करे हूँ और कंघी करे के बाद में फिर अभी सिंदूर लगाए के बारी। तो सिंदूर लगाए से पहली मैं हा सिर ढक लिए हूँ, ओखर बाद फिर लगात हूँ। और लगाए के बाद मैं सोचत हूँ इयरिंग वगैरह चेंज कर लूँ, अंगूठी वगैरह पहन लूँ। तो सोचत हूँ, मतलब सोचत हूँ ना, देखहूँ कि मैं का पहनूँ का नहीं। अभी तो जैसे कि बाहर के शादी में जाबे ना तो कुछ ज़्यादा समझ में नहीं आए कि कौन सा टाइप के पहनना चाहिए, कतना पहनना चाहिए, है ना। ज़्यादा ओवर भी मत हो जाए, ऐसे लगथे। और खुद के घर के शादी रहिथे, थोड़ा ओवर भी हो जाही तब भी से कोई फ़र्क नहीं पड़े। और पहली से ही प्लान रहिथे कि का पहनना है, का नहीं पहनना है, तो कुछ समझ नहीं आत रहिस हे। तो ये वाले कान के ल पहिनत हूँ और पहिने बर अभी पहिनत हूँ ना, फिर बाद में फिर दो तीन बार ही चेंज होइस हे। देखो, अभी पहिन के देखे हूँ, फिर रील्स बनाए हूँ और रील्स ला आप मन देख चुके हो। ओकर बाद फिर मैं हा फिर से चेंज कर लिए हूँ कि नहीं, बाद में पहिनहूँ ऐसे करके। लेकिन जेन वाले इयरिंग ला मैं पहिने हूँ, ओला नहीं रख करके दूसरा वाला ला फिर चेंज करके अपन पर्स में डाल लिए हूँ। रास्ता में पहिन के नहीं जाऊँ, उहें जाके पहिनहूँ करके, काबर कि रास्ता में फिर ब्रेकर वगैरह आथे तो फिर कान ह वो हो जाथे ना, बड़े बड़े जैसे झुमका वगैरह पहिनबे तो, ओखर वजह से। तो अभी हमन हा नीचे आ गए हन और नीचे भी चिंटू के मस्ती चलत हे। तो अभी कुछ कुछ चीज़ बर ओखर मुँह फिर से फूलत हे। तो आप मन से मिलथन फिर मार्केट साइड जाके, काबर कि हमन ला लेना रहिस अभी लिफाफा। और शादी के कार्ड हमन ला मिले रहिस हे। अच्छा चलो मैं बता देता हूँ, हमन ला जाना है शादी में अंजू के घर, है ना। तो कार्ड दे दिए रहिस हे हमन ला बजरंग यहाँ के शादी में ही, और मैं हा अच्छा से देखे नहीं पा रहे हूँ टाइम टेबल ला। मोला एक दिन बाद के याद रहिस हे कि कल जाना है वहाँ ओखर यहाँ शादी में ऐसे करके, बारात आही ऐसे करके, लेकिन बारात आज ही आहे। ये तो अच्छा होइस ना कि अचानक से मोला याद आ गे कि एक बार मोला कार्ड देख लेना चाहिए। जब कार्ड ला देखे हों, डेट ला देखे हों, तो समझ आइस हे कि आज ही है। तो फिर जीतू जी ल जल्दी से कॉल करे हों, तो गिफ्ट वगैरह कुछ भी लेके टाइम ही नहीं रहिस हे हमारे पास, लेट हो गए रहेन ऑलरेडी। तो अभी लिफाफा ही देबो। अम्मा मन ला भी इनविटेशन मिले हुए है, लेकिन उमन भी नहीं आ पाए। तो एक काम करबो, मैं और जीतू जी ही जात हन, तो उनखर तरफ से भी हमन दे देबो। तो दो ठो लिफाफा लिए रहे, एक ठो अपन तरफ से और एक ठो उनखर तरफ से। तो अभी हमन पहुँच चुके हन चकरभाटा, जहाँ शादी है अंजू के बहन के। तो ओखर बहन के शादी में आए हन, ओखर छोटे वाले जेन बहन है ओखर होइस हे शादी। तो अभी पानी वानी दइस हे हमन ला, नाश्ता वगैरह दइस हे। तो अभी एक ठो रूम में बैठे हन हमन ह, और तेवर बारात आके परघा वरघा के, मतलब सब मंडप में बैठ चुके रहिस हे, तब हमन पहुँचे हन। तो थोड़ा से बैठे के बाद में फिर मैं ना थोड़ा से बाहर जाहूँ। चिंटू अपन डैड के साथ है, जीतू जी ला भी एक ठो और शादी अटेंड करना है। तो पहली हमन ला यहाँ छोड़िस हे, ओकर बाद फिर ओह जाही शादी में, फिर ओती ले आही ना, तो ओकर बाद एक संग हमन जाबो घर। तो चलो आप मन ला दिखात हों दुल्हन ला, जो कि बारात आए हे चंदरपुर से, चंद्रहासिनी माता जोन है ना, वहीं चंदरपुर से। तो एती बर अंजू के पापा मिल गिस हे, तो ओखर प्रणाम करत हों। ओखर बाद फिर अंजू भी ह मंडप के पास ही बैठे, सब कोई ला चलो दिखात हों आप मन ला। सामने तरफ जाहूँ जी, तो आप मन ला ठीक से दिखी। कैसे घूमत हते हैं, तैयार कैसे नहीं होए आज? कैसे तैयार नहीं होए आज? तो देख सकत हो एती बर दूल्हा दुल्हन ला, और अंजू भी बैठे हे यहीं पास। तो अंजू ल तो आप मन पहचानते हो, तो ओखर जेन छोटे वाले बहन हे ना, ओकर शादी होथे। देखो फेस कट भी सेम सेम टाइप के दिखत हे। तो अंजू मोला बोलत रहिस मौसी खाना खा ले अइसे करके, और अपन मन सभी बहन अभी कोई खाना नहीं खाए हे, लेकिन मोला बोलत रहिस तैं खा ले अइसे करके। तो मैं कहिथों नहीं, मैं वेट करत हूँ तुँहर, एक संग खाबो ले अइसे करके। तो आज ना मैं छोटे से वीडियो आप मन के साथ शेयर करहूँ संगवारी हो, आज ज़्यादा बड़े वीडियो शेयर नहीं करहूँ। नाना के तबीयत ठीक नहीं रही, मौसम अभी ठीक नहीं हे ओकर वजह से एकदम अंधेरा अंधेरा ही आत हे। देख लो दुल्हन के करू देखो तो मड़वा के ओकर छाया पड़त हे ओकर फेस में, ओकर वजह से नहीं आत हे। फेसेस में पड़त हे छाया। वही वाला वीडियो बना। वही वाला वीडियो बना। कौन सा वाला?